सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पंजाब में भगवत मान मंत्रिमंडल के होयल विस्तार, 10 गो मंत्री लेलन शपथ। पंजाब मंत्रिमंडल अपन पहिलका बैठक में 2500 सरकारी नौकरी देवे के फैसला लेलक। एकरा में 1000 पंजाब पुलिस में नौकरी देल जाए, शेष 1500 नौकरी दोसर विभाग में देल जाए। ई महीना निकालल जाए वैकेंसी। जनरल रावत के देल जाए मरणोपरांत पद्म विभूषण, ई पुरस्कार उनकर बेटी ग्रहण करतन। बोछा विधानसभा सीट पर भारतीय जनता पार्टी बेबी कुमारी के अपन उम्मीदवार बनौलक। वीआईपी पार्टी अमर पासवान के खाड़ करल चाह रहल है। जौन वीआई पार्टी भी अपन उम्मीदवार खाड़ कैल तब एनडीए से वीआईपी के नाता टूट सका है। शरद यादव के पार्टी लालू यादव के पार्टी आरजेडी में आज विलय हो जा सका है। गुजरात के सभे स्कूल में पढ़ावल जाए गीता। कोडरमा में 14 गो जंगली हाथी मचौलन उत्पात। गोपालगंज के लहवार में एगो तालाब में 4 गो लड़की डूब गलन, जकरा में 2 गो के बचा लेवल गए, बाकी 2 लड़की के मौत के है खबर। जमुई के लछुआ गांव में किसान चना चोरी करे के विरोध कर तब लोग ओकरा हत्या कर दिलन। सुपौल के चक डुमरिया गांव में एगो 3 बच्छर के लड़का के अपहरण कर लेवल गए, बाद में ओकर हत्या कर देवल गए। डीजे चालक अनुरुद्ध यादव के बेतिया के बोलथा थाना में मौत का होल, लोग उग्र हो गलन, थाना पर हमला करके कैकन वो गाड़ी जला दिलन, पथराव कैलन। थाना के सभे पुलिसकर्मी भाग के अपन जान बचौलन। कर्नाटक के वो सड़क हादसा में 8 आदमी के मौत के है खबर, तब 20 आदमी ये हादसा में घायल हो गलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 25वां दिन है। रूस लवीव पर हमला करके नाटो के दे रहल है संदेश। रूसी राष्ट्रपति पुतिन के जीत के आगे हो सका है तीसरा विश्व युद्ध। इंग्लैंड कहलक है कि रूस यूक्रेन युद्ध में प्रयोग कर रहा है वैक्यूम बम के। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन चीन के चेतौलन है कि वो रूस के कोई हथियार मुहैया न करावे। यूक्रेन दावा कैलक है कि लड़ाई में वो रूस के 14,400 सैनिक के मार दिलक है। जापानी प्रधानमंत्री 2 दिन के यात्रा पर भारत ऐलन है। 21 मार्च के पाकिस्तानी संसद में अविश्वास प्रस्ताव लावल जाए, एकरा से इमरान के मुश्किल बढ़ सका है। इमरान देश के सेना प्रमुख बाजवा से कैलन भेंट। नालंदा के लालगंज गांव में गोलीबारी होल, जकरा में 2 आदमी के मौत के है खबर। गया के बोध गया थाना क्षेत्र में एगो महिला के डाइन बता के ओकरा पीटल गए, वो अस्पताल में होल भर्ती। गया में ड्रोन से दारू खोजे वाला दल पर हमला कर गए। और अब कुछ खेल के समाचार। ऑल इंग्लैंड चैंपियनशिप में लक्ष्य सेन फाइनल में जगह बनौलन। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया भारत के 6 विकेट से हरौलक। भारत ई विश्व कप में 3 गो हार के मुंह देखल है। एशियाई तीरंदाजी में भारत के 2 स्वर्ण 6 रजत भेटैलक। ई प्रतियोगिता में बांग्लादेश के बाद भारत नंबर 2 पर है। चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना फिर से अपन गोड़ पसार रहा है। कोरोना से बचाव ले मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के भी पालन करते। चल चलित अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।